जय जोहार संगवारी हो, मैं परमेश्वर छुरा, आप मन के हमर चैनल मन छत्तीसगढ़ी में स्वागत है। और अभी हमन चलत हन मंदिर दर्शन करे बर, जो जगन्नाथ के है यहाँ पुरी में। और मैं अभी स्कूटी में हूँ भैया के साथ में, और बाकी हमर फैमिली दो ऑटो में जात हन हमन ह। तो आगे वीडियो में आप मन बने रहो। अभी हमन आप मन ला खुद दर्शन करबो और आप मन ला भी दिखाबो यहाँ पुरी जगन्नाथ के दर्शन। हमर ऑटो सामने में है संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ। और ऐसे रास्ता है यहाँ पुरी के, बड़ा ही सुंदर है रास्ता ह। और ऐसे बड़े बड़े यहाँ पे बिल्डिंग है और ज़्यादातर यहाँ होटल लॉज वगैरह ज़्यादा है, काबर कि यहाँ यात्री मन बहुत आत रहिथे, तो यहाँ होटल और लॉज के सुविधा बहुत मिली आप मन ला। हमर फैमिली के ऑटो हरे संगवारी हो। ऐसे है यहाँ स्टॉपेज, यहाँ से गाड़ी आगे नहीं जाए बोलथे, तो हमन यहाँ से अभी पैदल जात हन। तो जैसे कि संगवारी हो, हमन यहाँ फाइनली पहुँच गए हन और ये यहाँ के रोड हरे मेन, और सामने में ही आप मन ला मंदिर दिखाऊँ मैं। हाँ, तो पहले अभी हमन बाजार ला थोड़ा से देखत जात हन। अरे हो, आप मन देख सकत हो, ये मेन रोड हरे मंदिर के, और ये सामने में मंदिर के दिखत है आप मन ला गुंबद, और ये पूरा बाजार हाट लगे है यहाँ पुरी में। तो मेन रोड हरे यहाँ मंदिर के सामने के, और आप मन देख सकत हो कि यहाँ बहुत ही ज़्यादा दुकान है और पूरा टूरिस्ट मन बर फुल यहाँ सामान है, जो लेना है वो यहाँ, मिठाई के सामान से लेकर पूरा लइका मन के खिलौना, और यहाँ मिठाई के दुकान है संगवारी हो यहाँ के। और ये आप मन देख सकत हो यहाँ चूड़ी, हैंडीक्राफ्ट और अलग ही अलग किस्म के बक्सा है और बर्तन वर्तन सबके दुकान है यहाँ, और खाए पिए के भी सामान है यहाँ। ये यहाँ के मिठाई है। भैया, क्या बोलते इसको, क्या बोलते इसको? ये हरे संगवारी हो यहाँ के मिठाई। क्या बोलते भैया इसको? खाजा। कितने रुपए पाव? ये यहाँ 120 रुपए किलो बताथे संगवारी हो। यहाँ के मन ओला सब लेके जाथे। पहले हमन यहाँ अपन जूता, मोबाइल वगैरह ला यहाँ पे छोड़बो। आप मन देख सकत हो यहाँ पे मिठाई मिलत है और ये टुकनी में मिलथे यहाँ। तो संगवारी हो, यहाँ पे ये टुकनी में मिलत है यहाँ प्रसाद, और छोटे छोटे है, एक नंबर दिखत है। संगवारी हो, आप मन देख सकत हो अभी 5 बजे है और अभी झंडा बदले के चालू हो गए है, और अभी मंदिर के कुंभक में एक झन इंसान झंडा पकड़ के चलत है, ओला चेंज करी हो। आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ। मंदिर से थोड़ा दूर हूँ, इसलिए दिख नहीं पात है। और वो धीरे धीरे चढ़त है और ऊपर चढ़ के वो बदलही। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ऊपर में चढ़े है और बदलना चालू हो गए है, और धीरे धीरे एक एक करके वो बदलत जात है। धीरे धीरे सब नीचे कर डरिस हे संगवारी हो, अब लगात जाही वो। ये देख सकत हो संगवारी हो, ऊपर चघे है वो, और धीरे धीरे बदलत जात है। संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ से लाइन लगथे अंदर जाए बर मंदिर के। और अभी तो मोर दर्शन हो गए, त मैं बाहर ला आप मन ला दिखात हूँ, बाहर के एक्सप्लोर करत हूँ। और यहाँ बहुत सारा दुकान है, और खासकर बर्तन वगैरह और हार वगैरह के यहाँ दुकान है। आप मन देख सकत हो, भगवान के फोटो वगैरह, मूर्ति वगैरह सब बिकत है, हार वगैरह। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, बढ़िया बढ़िया यहाँ पे सामान है। और नरियर के भी दुकान है, फूल के दुकान है। और ये तरफ सामने में पूरा लॉज वगैरह है। और आप मन देख सकत हो, बढ़िया से यहाँ रुके के जगह भी है, शॉपिंग कॉम्प्लेक्स है, भोजनालय है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ मंदिर कितना विशाल है। और मंदिर के अंदर कई मंदिर है, और अंदर हमन ला मोबाइल लेके जान नहीं दिस हे, तो हमन आप मन ला अंदर के वीडियो नहीं दिखा पाबो, इसलिए बाहर के मैं यहाँ व्यू दिखात हूँ आप मन ला। और ये सीधा ही अंदर सिटी के रास्ता है, जगन्नाथ मंदिर के सामने से। देख सकत हो संगवारी हो, यहाँ हैंडीक्राफ्ट के अच्छा से दुकान है, और जो यहाँ कटंगी साड़ी के भी दुकान, ऐसे करके बहुत सारा दुकान है, आप मन देख सकते हो। यहाँ अलग अलग चीज़ है। और बढ़िया बढ़िया चीज़ें यहाँ से आप मन खरीदी भी देख सकत हो संगवारी हो। सबसे ऊपर के गुंबद के झंडा बदली होवत हे। हाँ, देख सकत हो संगवारी हो, सामने के व्यू हरे मंदिर के सीधा के, और ये फ्रंट गेट हरे, यहीं से आप मन ला अंदर जाना पड़थे। और देख सकत हो कितना खूबसूरत है ये हा। लहराना चालू हो गए संगवारी हो, झंडा लग के। आप मन देख सकत हो यहाँ पे झंडा लग गया और लहराना चालू हो गया। अभी देख सकत हो संगवारी हो, वही चीज ला देखे बर आए, पूरा झंडा बदली करे ला। और सब वही तरफ ला देख के यहाँ जगन्नाथ बोलत हे। तो संगवारी हो, हमर घूम के हो गे रिहिस अभी जगन्नाथ मंदिर, त हमन अभी वापस चलत हन। त आप मन हमर ये वीडियो ल जरूर देखू और आप मन कमेंट करके बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस। और जेन मन हमर चैनल में नया हो, तेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और ये वीडियो ला लाइक कर दू। जय जोहार।